पर इसा लाग नहीं रहा। सुनिए भाई, सुनिए। के? न्यू तो मैं खांडेराव पर इसा लाग नहीं रहा। और क्यूकर लगेगा? के तो मेरे भी टिक्की, लिपस्टिक, बिंदी ला दो, के मेरे तै एक चुन्नी चान्नी दे दो। इतनी सारी बैठी है, जिसका मन करे उसकी ले ले चुन्नी। जा बेटा, दे दो, कोई सी दे दो। फिर उसकी ले लूं, घणी फरमाइश कर रहे हैं। लाओ, लो, जाके लो, चलो। हाँ, चलो। आइए, आपको पता है, आप आगे चलिए। बस ठीक लगी खांडेराव परी? हाँ, तो खांडेराव परी। कहिए मुसाफिर। मुझे तेरे साथ शादी करनी है। हैं? मेरा दिल तेरे ऊपर आ गया। अच्छा, तेरा दिल मेरे ऊपर आ गया? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। मेरी बात सुन। हाँ। मेरा दिल तेरे ऊपर आ गया और तुझे मुझसे शादी करनी होगी। क्या करेगा? ब्याह करूंगा। ले बोल, आए तन्नै 5 मिनट नहीं होए, आते ही ले ले बन्नो तू। मैं तन्नै जानती नहीं, पिछाणती नहीं, कौन कित का, ना करती ब्याह ब्यू। तो जान ले, पिछाण ले। जनवा। इस नगरी का क्या नाम है? तामोल नगरी। तामोल नगरी के राजा का क्या नाम है? श्याम धाम। श्याम धाम की छोरी का क्या नाम है? रतन कौर। रतन कौर के बटेऊ का क्या नाम है? को वीर विक्रमाजीत नाम का सै। मैं वही वीर विक्रमादित्य हूँ। अच्छा, फिर तेरा तो रतन कौर गैल ब्याह हो गया, मेरे धोरै के बैंगन लेण आया तू? देख खांडेराव परी। हाँ। हम राजा आदमी हैं। अच्छा। 200 400 ब्याह कर ले, के फर्क मारे है? मेरा तो दिल तेरे ऊपर आ गया और मैं तुझसे शादी करूंगा। मैं कोन्या करूं, न्यू कुकर कर लेगा तू? करना होगा। कोन्या करूं। शादी करनी होगी। अर जे ना करूं तो? ना करेगी तो तेरा जण बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जण बच्चो तो किमे सै कोन्या, इब के पिलवावैगो? अरे तेरी माँ, बाबू, भाई, बेबे। सब नै मरवाओगा? सब नै मरवा दूंगा। तो महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। मैं मूर्ख भी कोन्या। ज्ञानी सै? ज्ञानी हूँ। तो कुछ सवाल बूझूंगी, अगर उनके ठीक जवाब दे दिए तो ब्याह की सोचूंगी, फिर भी फाइनल कोन्या। क्या मतलब? मतलब सवाल बूझूंगी, उनके करेक्ट ठीक ठाक जवाब देने हैं तन्नै। सवाल करेगी और मैं जवाब दूंगा। हाँ। अगर सही जवाब दे दिए तो शादी कर लेगी? हाँ, नहीं तो टाल। और न्यू ध्यान राख लिए, सवाल न्यू मामूली सवाल कोन्या। सज्जनों, अपने हरियाणा के पंडित लख्मीचंद बहुत बड़े कवि हुए। ये रागनी तो रागनी है, लेकिन ये ब्रह्म ज्ञान की रागनी है। जो सवाल करेगी खांडेराव परी, शायद आपको किसी शास्त्र में, वेद में, किते भी कोन्या मिले ये सवाल, और ये जवाब कहीं किताबों में नहीं मिलेंगे, क्योंकि पढ़े लिखे तै ज्यादा ज्ञानी सत्संगी हो जाता है। सवाल भी सुनना और जवाब भी सुनना। खांडेराव परी को मैं जवाब दूंगा और ये सवाल करेगी तो शादी होगी, अन्यथा नहीं होगी। एक बार तालियों का आशीर्वाद दो। सुनिए ब्रह्म ज्ञान की रागनी। ओए पीठ फेर के भाज गए। कौन? आड़े माणस आए जो, अरे बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। ओए पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बिल्कुल म्यूजिक मीठा, एक एक बोल। ये कहा के पीठ फेर के भाग गए। आड़े माणस आए जो। अरे बोलिए मुसाफिर तेरे तन में सिलक हो। क्यूकर होगी सिलक? सवालां ही जवाब दे। सज्जनों, ज्ञान लड़ेगा अर जोर पड़ेगा। कर सवाल। करूं? कर। अरे कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन श्याम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली। कौण देवता, कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली। कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली। अरे कौण पखेरू बिना पंख का, कौण सै बिन काल बता दे, कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे। मैं उसकी गेल्यां, उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। ओए कौण जगत में एक है रे, कौण जगत में एक है, अरे कौण जगत में दो? बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिर को। कोई नहीं। धन्यवाद भाई। एक बार दोबारा सवाल बता भाई, ये सुनना सवाल, उसके जवाब भी सुनना फिर। कौण देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? एक देवता ऐसा है जो रोजाना आग में तपता है, दूसरा देवता ऐसा है हमेशा पानी में स्नान करता है। कौण श्याम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? हाँ। कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? ठीक है। कौण पखेरू बिना पंख का, ऐसा कौन सा पक्षी जिसका पंख कोना फिर भी उड़ जा है? पक्षी उसे कहते हैं जिसके पंख है और उड़ता हो। हाँ। एक पक्षी ऐसा जिसके पंख नहीं, फिर भी वो उड़ता है। कौण पखेरू बिना पंख का, कौण सै बिन काल बता दे, कदे मरता ना हो। हाँ। कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे। हाँ। मैं उसकी गेल्या ब्याह करवा लूं जो पूरे मेरे सवाल बता दे। मैं बताऊंगा। कौण जगत में एक सै, कौण जगत में दो? कौण एक और कौण दो? हाँ। ये सवाल है, जवाब सुन भाई मुकेश फौजी, ये तो घणे दे दिए। कलाकार के ये कई गुणा होते हैं। एक बार जोरदार ताली बजाओ भाई के लिए। देखो, ये सवाल करे तो जवाब सुन। हाँ। भाई सूर्य देवता, सूर्य देवता तपे रोजाना रे, सूर्य देवता तपे रोजाना। ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ ने सब घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता सब रस उगले, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पंख का। जीव पखेरू बिना पंख का? हाँ। क्यूकर? लोग नहीं कहते, रे फलाणा आदमी मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। ये बात। जो भीतर जीव है, हाँ। इसके पंख कोन्या लोगो, पर जब आदमी मरता है, ये जीव अपने आप ही उड़ जाता है। भाई जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दूं, आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं, ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता दे ओ भायला, पर न्यू और बता, कौण जगत में एक सै, कौण जगत में दो? बात अच्छी लगे तो सुनने के बाद सम्मान चाहूंगा। कितना बड़ा सवाल, के पूछा? कौण जगत में एक सै, कौण जगत में दो? भाई राम जगत में एक है, लोगो राम जगत में एक है। अरे चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। हाय। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। ए, रु, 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 रु। हो, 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 हो। जु, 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 जु। ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। जिला पार्षद भी है भाई मनोज पहलवान, सभी कलाकारों का सम्मान करते हैं, मुझे अपना छोटा भाई मानते हैं, 200 रुपए से मेरा भी मान सम्मान करते हैं। पार्षद साहब, पहलवान जी को जोरदार ताली का आशीर्वाद आपकी तरफ से भी होना चाहिए। आरके म्यूजिक वालों का धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बोल अब, के हाल है? चंगा हाँ भादो, तेरी सुणा। जो सवाल के जवाब दिए, हाँ। भाइयो, ठीक दिए तो एक बार ताली बजा के बिचौलिया बण के इस तै बताओ, ठीक जवाब दिए? सारे हाँ भरे। हाँ। इब तू बता। मैं भी हाँ भरूँ हूँ, ठीक दिए जवाब तने। बस तै, इसका मतलब तू मेरी 50% बहू बण गई। अगर स्वामी बे की थी, बे पूरे सवाल थोड़े होगे, भी तो 5% मान। हैं? ये तो सवाल थे, अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। मतलब शर्त भी है? हाँ। क्या शर्त है आपकी? कि मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै, अरे एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। 16। कमाल कर दिया भाई, 16 शर्त? हाँ। कौन कौन सी? गिणवाऊं? गिणवा। कदे तेरे पां नी बिच्चूं। पां नी बिच्चे? हाँ, कदे न्यू सोचता हो रोज इन तेरी पिंडी ना, कदे तेरे पां नी बिच्चूं। मंजूर है। कदे तेरा खाणा नी बणाऊं। मंजूर है। कदे तेरे लत्ते नी धोऊं। राजा आदमी, रोज नए पहरूंगा। मंजूर। कदे तेरा पाणी ताता नी करूं। ठंडा बना लूंगा। अरे इन छोटी मोटी शर्तां के के ले ला, सुण। हाँ। दिन में रूंगी, रात ने कोन रूं। ए! खांडेराव परी, ये कैसी शर्त है आपकी? दिन में रहेगी, रात को नहीं रहे? भले घर की औरत रात को कहीं बाहर नहीं निकलती। लेक्चर मन्ना देवा, न्यू बता, आंख ना। देख खांडेराव परी, जो तूने काम रात ने करना, दिन में कर लेना जाके, रात को तो मेरे घर रहना पड़ेगा। मेरो काम ही रात को सारो। बड़ी गुंडी है तू तो। और? खांडेराव परी, ये तो तेरी शर्त गलत है। क्यों? तू ठीक है, रात को मैं तेरे साथ चलूंगा। साथ कोन्या, एकली जांगे आपां, न्यू थोड़ी है सिस्टम। अच्छा। हाँ। शर्त है? शर्त है यो। ठीक सै, तो मंजूर है, मैं तो रात का काम दिन में कर लूंगा। तो फिर एक और सुन, शर्त बढ़ गई। इब के रह गया बुआ? 17, फूफा सुन तो सही, मेरी लास्ट शर्त सुन। कदे तू मेरे तै बोल्या। हाँ। सुन ले उरा ने। हाँ। कदे तू मेरे तै बोल्या, तू मेरा गुलाम, मैं तेरे तै बोली, मैं तेरी गुलाम। ए! बोलचाल भी नहीं होगी? बोलचाल 3 फुट दूर घर में भी। अरे धणी बीर दुख सुख की बात बतलावेंगे। ना, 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 मन्ने तो तू देख देख लिए, दुख सुख की बात ताऊ गैल बतला लिए। नहीं खांडेराव परी, तू तो बड़ा जुल्म कर रही है मेरे पर। ना, ना, दे दे, ये शर्त है, जब मानता हो तो ठीक है, नहीं आपां तो कोई बात ना, न्यू है सिस्टम। मतलब अब बोलने में, बोलना चालना सब बंद? बंद। जुण सा पहला बोल लगा, असल बाप का कोन्या। मुकेश भाई, न्यू समझ, मन्ने तो पाडे गैल ब्याह कर लिया। पाडा भी साला कुछ तो करेगा, मैं वो भी ना करूं। कोई इतवार की छुट्टी छाट्टी किमे? कोई अवकाश छुट्टी नहीं, सदा न्यू नियम लागू। अगर मैंने तेरे आंगली लगा दी तो? न्यू क्यूकर लगा दे आंगली? वो तो शर्त मनवा रही हो, फिर टाल कर दे, किसी और का लगा आंगली, मेरी गैल ब्याह मत करे। बड़ी आठ फंसाई। हाँ। ठीक है, मैं भी जिद का पक्का हूँ। खांडेराव परी, तेरी ये शर्त भी मंजूर है। या भी मंजूर कर ली? मंजूर है। अरे फिर मौसा ब्याह करके के करागो तू? किमे भी करूँ, करूंगा। तो फिर थोड़े से सवाल के जवाब और दे। इब के रह गया? सुन ले। बता दे। बताइए, क्या रह गया आपका? किसने मांग्या? ए! खांडेराव परी। हाँ। बोले तो कोन्या। ना। कम तै कम घर में न्यू कूदती रहिए, मेरा जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में कूदूंगी, रात ने भायला एकलो कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी आच्छी, हाँ। किस तरियां का आच्छा भूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। अरे कौन करते दान के भरे रहे भंडार। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। ए कौन जगत में जागता रे, कौन जगत में जागता? अरे कौन रह्या पड़ सो? बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। अब तो कुछ नहीं बचा। ना। एक बार दोहरा दे। किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? समाज में एक आदमी ऐसा है बुजुर्गो, जो कहता परमात्मा रोज बारिश हो जा। एक आदमी ऐसा है, कहता भगवान या धूप ना लिकड़े, घाम लिकड़ेगा, तावड़ा लिकड़ेगा, तेरा काम ठप होगा। किस तरिया की नगरी अच्छी, किस तरिया का अच्छा भूप। अच्छा। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। ठीक है। कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। ओके। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार। हाँ। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा रामौतार। कौन जगत में जागता, कौन रह्या पड़ सो। तो सुन। हाँ। भाई माली मांगे, माली मांगे। के मांगे? एक माली मांगे रोज बरसणा, माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन मांगे, साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाणा चाहवे रूप। अरे दानी करते दान सभा में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, उके धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जा तै, राजी हो जा सब संसार। लख्मीचंद के ब्याह हो जा तै, राजी हो जा सब संसार। मेरा लास्ट सवाल यो था, कौन जगत में जागता, कौन रह्या पड़ सो? ये सारे जागे हैं। मैं इनकी बात नहीं कर रहा। और घणे सो गए जाके। इस समाज में, इस दुनिया में इसी कौन सी चीज है जो जाग रही है, इसी कौन सी चीज है जो सो रही है? दिमाग पे जोर गेरना। हाँ। कौन जागे और कौन सुत्या है? हाँ। भाई पाप जगत में जागता, आज पाप जगत में जागता। और धर्म रहा पड़ सो।